इतिकाफ क्या गो अरबी जुबान मज लुजूमु शय व हब्सुन्नफ्स व हब्सुन्नफ्स अलैहि इतिकाफ वना अरबी असमज कह चीज पानस पे लाजिम करन वन जुवन दे लाजिम करित पत पनन पान तत पे रुकावन इश्मना अरबी जुबान मज का समझावा अता बिन रिबा रहमतुल्लाहि ताला अलैह फरमावन इसी इबारत अल्लामा शरन बुलाली अलैहि रहमान नूर इजाज मज के एलिमत यस्फिकिच बुनियादी किताब और ये इबारत छे बकिया उलमा इकरामो ते पन्नन पन्नन कुतुबन मज एलिमत فرمان مسل المتكف مسل رجل يختلف على باب عظيم لحاجة فرمان متكف اعتکاف کرن ولس مثال چیتسی تائی مزک ماش کس اعتکاف اس اچن یا یمن تائیں یہ سوشل میڈیا تھرو واتی تمن مز ماش کس اچن या कंस म बनी एकस एतिकाप नियत अमी खतर छी प्रोग्राम आमुत आज दोस पर थाउन समझ जो ज्यादा तस्बी करन गो में एतिकाप ज्यादा सैद करन गो में एतिकाप ज्यादा नमाज पढ़न गो में एतिकाप तो छ समझ जवन अता बिन अबी रिबा फरमावन मुतकिब एतिकाप करन वलस मिसाल तमिस शख्स सिश یوس شخص عظیم سردار سندس دروازہ اس پٹ پتھر پیو سبحان اللہ ہائے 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 اے بے بوجھ متقب اعتکاف کرن والس مثال تمس شخص شش یوس شخص پنہ حاجت خاطر پنہ حاجت خاطر ایک بڑے حاجت خاطر एकिस बड़े सरदार सिलस दरवाजस पर त्रोवन पान पत्थर और यीशु माना तो ताई नेरन के ये ताई ने ये सरदार और नेरित हाजत करे सरावा क्या बात है